अगर आप भी चाहते हैं कि आरसीएम म्यूजिक के वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो लाल बटन को दबा के चैनल को सब्सक्राइब जरूर करें और साथ में बेल आइकन को दबाना ना भूलें। प्रेम से बोली सरस्वती मैया की जय। सरस्वती मैया, सरस्वती मैया, सरस्वती मैया। म्यूजिक डायरेक्टर विकास आसन सजाही के चंदन लगाही के पूजा करा दे बाबा भंडा बोलाही के सेवन के करेला भलहिया तू आदि सरस्वती मैया झूठल बा सभे एकर कहिया तू आदि सरस्वती मैया। आसन सजाही के चंदन लगाही के पूजा करा दे बाबा भंडा बोलाही के सेवन के करेला भलहिया तू आदि सरस्वती मैया जुटल बा सब है के कहिया तू आदि सरस्वती मैया। मैया तू आदि सरस्वती मैया। डीजे विकास डीजे विकास डीजे हाथ किताब बाटे हंस के सवारी विद्या के देवी हई मोरे मायारी मोरे मायारी मोरे मायारी। सुनो हाथ किताब बाटे हंस के सवारी विद्या के देवी हई मोरे मायारी। एक हाथ में बिना तुझे हाथ में फूल बा जल्दी से अइली माई न्योता कबूल बा उजबून कदी पहिया तू आदि सरस्वती मैया जुटल बा सब है के पहिया तू आदि सरस्वती मैया। तू आदि सरस्वती मैया। तू आदि सरस्वती मैया। पौना में पायल छन छन बाजे सरस्वती मैया के रूप निकला के पौना में पायल छन छन बाजे सरस्वती मैया के रूप निकला के सचल पंडाल में सभे डीजे बजावता माई के ध्यान धके अर्जी लगावता भक्तन के पाठ करे नहीं तू आदि सरस्वती मैया जुटल बा सभे एक कहिया तू आदि सरस्वती मैया। मैया तू आदि सरस्वती मैया। हम सादा कैली तैयारी अनुराग बिकी के भगिया साउंड रहारे भगिया साउंड रहारे भगिया साउंड रहारे सुनी सभी हम सादा कैली तैयारी अनुराग बिकी के भगिया साउंड रहारे होके मगन सौका नाचता गावता ओढ़े सबसे मिहिका के भजन सुनावता कहले माई के पूजहिया तू आदि सरस्वती मैया जुटल बा सब है एक कहिया तू आदि सरस्वती मैया। आसन सजाही के चंदन लगाही के पूजा करा दे बाबा भंडा बोलाही के सेवन के करेला भलहिया तू आदि सरस्वती मैया जुटल बा सब है एक कहिया तू आदि सरस्वती मैया। आसन सजाही के चंदन लगाही के पूजा करा दे बाबा भंडा बोलाही के सेवन के करेला भलहिया तू आदि सरस्वती मैया जुटल बा सब है के कहिया तू आदि सरस्वती मैया।